जय जोहार संगवारी हो। बोला पचक ना देखी। देखना रे, शकल से। तो संगवारी हो, हमन हा हमर भाई के गांव में, कौन गांव हरे, चारभाठा गांव में अभी आए हवन बाजार। तो संगवारी हो, बाजार में हमन हा चाइनीज बड़ा, ये देखत हो आप मन हा, और मोमोज सब झन मिलके खाए हन। और ओकर बाद आप मन देख सकते हो, यहाँ संडे बाजार लगे रहिस हे, तो येला बोल सकते हैं हमन हा हटरी बोल सकते हैं ना, जो गांव में छोटे छोटे बाजार लगथे ओला हटरी बोले जाथे। और जो मेन बाजार रहिथे, जिहाँ मतलब हफ्ता के एक दिन पड़थे है ना, तो ओला बोलथे बड़े बाजार। तो बाजार के बगल में ही आप मन ये देख सकते हो पंचायत हे, ओकर गांव के ग्राम पंचायत, जेमा मोर भाई ह काम करे बर जाथे वहाँ के पंचायत में। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, हमन हा भाई के घर से खाना वाना खा के शाम रात तक अब आ चुके हैं घर। अब ते रात हो गए हे, 7 बज गए हे। ये देख सकते हो घड़ी में चिन्हात हे कि नहीं चिन्हात हे, है ना? हाँ, दिखा दे। तो संगवारी हो, हमन हा एक साल बाद, हमर शादी के बाद से भाई हा आहू, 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 आहू करके बुला बुला के परेशान कर डरिस हे। ओकर बाद में अतना रिसा गे रिहिस हे आदमी हा कि फोन करना भी बंद कर दे रिहिस हे। तो चलो भाई करके हमन हा अभी टाइम निकाल के भाई यहाँ गे रहे हन और बहुत ज्यादा एंजॉय करे हन, बहुत ज्यादा ही मस्ती करे हन, गे हन। तो एक चीज अच्छा होइस हे कि हमन भाई यहाँ गे रहे ना, तो बाजार पड़ गे ओकर गाँव में, हमन ला मालूम भी नहीं रहिस हे। बाजार गे रहे हन, है ना, बाजार गे रहे हन, घर आयन, संडे बाजार, है ना। ओकर बाद घूम फिर के आयन, ओकर बाद पूरा परिवार से मुलाकात करेन, आप मन वीडियो में देखे भी हो, है ना। तो फिर सबसे मिले हन, ओकर बाद सेकंड डे हमन हा, का गाँव है रे? मठ, जोगी मठ। जोगी मठ करके ओकर गाँव के फेमस मंदिर है। हर गाँव में कोई ना कोई एक स्पेशल जगह रहथे ही, तो हमन वहाँ मंदिर में गे रहे हन जोगी मठ में, तो वहाँ भी बहुत अच्छा लगिस हे। और अपन गाँव के वहाँ विख्यात मंदिर हरे भाई, ओकर गाँव के लिए, जहाँ पे मार्च में शिवरात्रि में बहुत बड़े मेला भी लगथे, है ना। तो फिर संगवारी हो, बस आज की वीडियो ला हमन ह यहीं तक रखथन। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक और कमेंट जरूर करहू। और मोर चैनल में नया हूँ तो मोर सब्सक्राइब कर दीजिए। चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।